शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा रमावर बाबा रमावर साई बाबा रमावर शुद्ध भक्ती जनर भागा भाव कुंडलिक जागा कुंडलिक जागा भाव कुंडलिक जागा याहो अवघे जन करू बाबांसी वंदन साईंसी वंदन करू बाबांसी वंदन करू म्हणे बाबा साई धाव पाव माझे आई पाव माझे आई धाव पाव माझे आई कालिंग रांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे लिंगिनानंद पूजिन भावे वारिन म्हणे नाम त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे श्री गुरुदेव दत्त हरि ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेह नागं महिमान सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिबे नमो अयं वै श्रवणाय गुरमहे समे कामान कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तवर्याः ईशात् सार्वभौमः सार्वा युषान्दादात् परार्धात् हृदय समुद्रपर्यन्ताय एकराळदिविदप्पेशश्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसङ्गृहे आवीक्षितस्य कामगृर्विश्वे देवाः सभासदैति श्रीनारायण वासुदेवाय सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय।